पहिनबे, मोर कपड़ा ला बता दो। चल पहिन के दिखा, चल पहिन। एला पहिन चुपचाप। मोर डौका काबर मारत हस? अरे, जितना हक तोर हे ना, उतने मोरो हक हे, एला पहिन। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा? शूटिंग चालू होय से पहले कचर कहिथे ना, ई हरे। ले वाला। चल, चल। पूरा गए, आज के वीडियो पूरा खतम कर दूंगा है। देख, ज्यादा होशियारी मत मार, छोटे बहन है ना। कर दे बीच में। ए यार, वो दे निकलो हाथ से। चल, चल। वो दे निकलो। जय जोहार, नमस्कार, सब्बो संगवारी मन ला यार। संगवारी हो, फिर से एक नए वीडियो में आप मन के स्वागत हवय। संगवारी हो, हम लेके आए हैं फिर से एक शूटिंग के सेट में आप मन ला, और बहुत ही धमाकेदार, आज के वीडियो बहुत धमाकेदार होही, बहुत मजेदार। तो आज आए एक नए वीडियो धमाकेदार मसालेदार के साथ में। चलो दिखाथन आप मन ला शूटिंग के वीडियो और मजा लेवो। चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर ले हो, लाइक कर दे, कमेंट कर दे। संगवारी हो, शूटिंग के सेटअप लग गे हवय, एमे चलत हवे कैमरामैन जो पूरा सीन ला शूट करत हे भाई, है ना। बहुत ही अच्छा, बारीकी से बारीकी जो बोलना है ओकर प्रैक्टिस करत हवय। कर दे का? चल करके देखा। अब चल। हाँ, रेडी? लगी सर। कंपटीशन लगे, देखथन कैसे करत हवय। एक्शन। हाँ बे, अबे यार, तुमन खाली पार्टी पार्टी बोलथा यार, माँ कसम। नहीं, अउ कोनो काम तहन तू डौकी नहीं रखे हुई ना? ओ, सब चलथे ना यार। चल ठीक बे, रखत हूँ। कि एतका जबान मैं हा बैठे हों, तेन ह नहीं दिखत हो, ओकरे ऊपर चटके लेवत हस तहां। देतिया, नाना कन कीरा डरा होवत हस। शेर ला देख डारबे तो पता नहीं का कर डारबे तहां हवा। कति हे कीरा ले बता, ए नौटंकी झाड़त हो, तुम देख। नहीं मारत नौटंकी, एक कन चिपक तहां चुपचाप रहे रे। नहीं ते आलू जगह ना तोहिल काट दो, समझ गे? अरे यार, तो एकर अधिकार मोर ऊपर है ना, वो थोड़ा संगवारी हो, कैमरा के सामने बोलना और कुछ भी करना इतना आसान भी नहीं है। देखत हो, एक ठे शब्द ल कई ठे बार बोलत हवय। एक तेले नोनी ले कुछ शायरी बोलना है छोटे से, लेकिन एकर से हो नहीं पाते। बार बार, बार बार वही चीज ले रिपीट करत हवय। कैसे? पूरा। वाह रे, शायरी मारत हस। देख जी, काका शायरी मारत हे तेन ला। ता, कैसे? का कैसे, कैसे करत हस? या। शायरी मार, देती खसा के हना टूरी तोला। अरे यार, यही कर, काबर देती खसा का था? ओ देख जी। त एती तेती खसके का रहते, तेती खसकत हे। मयारू संगवारी हो, दीपक के में दो झन बाई हे, दोनों झन ला चिल्लावत हे कि काम बूता करत नहीं है, एक नंबर के आलसी चोट्टी और अलाल हवय। बरसा मने में पड़े हो, तुमन करत का हो? त ई मन एक दूसर से ताना बनाथे कि ये पतली ह सोए हवय, मैं तो काम बूता करत रहे हूँ। लेकिन दीपक कहिथे, तुम दोनों झन जाना, मोला कोई मतलब नहीं है, बर्तन मंजाना चाहिए। जी हाँ, पूरा वीडियो देखो तो आप मन ला कुछ दिन इंतजार करे बर पड़ही। जी हाँ। तो संगवारी हो, शूटिंग के एक बहुत शानदार सीन अभी आप मन ला दिखाने वाला हन, बहुत मजा आने वाला है, देखो। मोटू पतलू, अबे मोटू पतलू, कहाँ है वो? अरे यार, चला रे, बुला के रे टेटकी। हाँ, का होगा जी? या, या, या। हाँ। कट कर। ये नहीं होनी। फिर बिगड़ गए, फिर अंदर गए हे, फिर बाहर आए। बार बार, बार बार वो चीज। भारी भागथे यार, माँ कसम हूँ। ए मोटू पतलू, अरे मोटू पतलू कहाँ हो रे? हाँ ना रे, टाइम होत रे। का हो? या, या। का होगा जी? सुन ना, हाँ। मैं हाँ छट्ठी में जात हूँ यार। का करी ना ते? अरे वो दोस्त यहाँ छट्ठी है, कल हाँ। अच्छा, हाँ। हाँ। कल आबे सीधा? कल हाँ। सुन ना। काबर नहीं पहनबे? मोर कपड़ा ला बता दो। चल पहन के दिखा, चल पहन। एला पहन चुपचाप। मोर डौका काबर मारत हस? अरे, जितना हक तोर हे ना, उतने मोरो हक हे, एला पहन। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा? सब झन चेक करत हवय, हमार फोटो कैसे आए हवय ते की। ले रे। हमार संग बहुत बड़े कलाकार मौजूद हे, एकरा आप मन देख सकत हव, ओ दे। चल, एक मिनट। ओ दे। हाँ, ओ दे। जल्दी बाहर चल। नींद लागत हे मोला, गिर गुरा जाहूं नींद में मैं हा। चल बाहर चल, कैसे बाहर रे, देखा मैं बाहर, बाहर। चल बाहर। देती है, बाहर, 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 बतावा। धार दे, तुमन एकदम फैशन मारे रहत हवा। मोर घर से मैं बाहर हूँ दीदी। सॉरी, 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 तुम मैं नहीं हला। जब जानत रहे हस, दू भाई हो जाबो कहिके, काम करे बर पड़ही कहिके, का चीज बर शादी करे हस? दोनों बराबर कर सकत है ना, तैं तो कुसलवा मारे सुते अइसन संगवारी हो, मोर करा ना बहुत ज्यादा नाइंसाफी होवत हे, कैसे बताऊं? काबर कि ना, पहली एक झन बाई रहे हन, तहाँ ये दे टूरी पटा लिस, तहाँ एक झन अउ लावत संगवारी हो, एक झन अउ, तीन तीन झन। तो चार ठन उंगली काबर देखा? ये जबरदस्ती टांग के तैसे करके। मतलब तीन इशारा झन देवत बाई संगवारी हो। नहीं, इशारा देवत हे एक ठो ना। चौथा वो आ जाही धीरे से के। संगवारी हो, बहुत ही मजेदार, धमाकेदार वीडियो बनत हे। देखो, शूट, दो बाई हे, तीसरा बाई के शूटिंग चलत हे। तो संगवारी हो, आप मन लोकड़हीन आवाज संगवारी हो, लोकड़हीन। तो नाश्ता पानी खाए ला जरूर आओ। अभी तीसरा बाई आवत हे, है ना? झारा झारा नेवता हे आप मन ला। ये एकर फर्स्ट बाई हे, सेकंड और थर्ड आने वाला है। नाश्ता तो खा डारेन गा, कहाँ ले आही? चलो, चलो, चलो। मोर में गाड़ी घोड़ा, मोर बाई हो। संगवारी हो, अभी तक के दीपक के दू झन बाई देखा हो, ये तीसरा बाई देखा हो। जी हाँ, वो दोनों झन मोटी और पतली, एक नंबर के आलसी और काम चोट्टी रहिसे। तो ये तीसरा बाई लेके आ जाथे। ओकर दाई बोलथे, "ये बेटा, ये का कर डरे तैं ह, आय? दू दू झन बाई तो संभलत रहिसे मोटी पतली, ये तीसरा ला लेके आ गे तैं ह, आय? चल ठीक हे, ले आए, अब हार्वेस्टर म नइ कटवावन धान ला, इही ला दौरी फांदबो।" दीपक सुन के बात ला खुश हो जाथे, कम से कम कुछ तो काम आही। वो गुस्सा हो जाथे, ओकर दाई ह लात डंडल मारन दक टूरा ला, आय? तीनों झन के काम ला करही कहिके। हाँ, साथ में मोरो काम होही कहिके। का चीज बर लेके आए हस, ले तो बता। तोर कपड़ा धोही, तोर कपड़ा धोही, सुन ना, सुन ना। कपड़ा धोही। पहली ना, ये घर में महूँ ह ना, कुछ नहीं रहा। इसने कहिके देला लेके आ रहे हैं। अब अच्छे से क्यों लेके आए हैं? ए, मान ना, मान। मान। अभी तो रखत बनी। हाँ यार, बहुत लंबा बन जाही वीडियो। चल, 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 ले, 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 ले। अरे हो, अभी तक के आप मन वीडियो देखे हव, ये तीन बाई देखत हव, कैसे फोटो खिंचवावत हे, अभी तक चार, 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 तीनों के तीनों एक हार रहिसे, मतलब तीन झन हे, तीनों के तीनों आप मन ला देखत हव, कैसे फोटो देखत हव, मिल के तीनों कोई मोर थोथना कैसे नहीं आया है कि ये सब झन अपन अपन देखत हे। अब वो ते देखो। महू ला वीडियो में लावा ना गा। गौर से देखव एला, ये वही है। कौन है? आप मन खुदे बताओ कमेंट करके।